बड़ी मेहनत करके तू बढ़ले बारू पर सब लेडी सिंगर से गावेलू सुपर ए शिल्पी काहे संकरम कैलू। बड़ी मेहनत करके तू बढ़ले बारू पर सब लेडी सिंगर से गावेलू सुपर भइल कौन कमी जे कैलू कर कि एगो लइका के संगे एगो लइका के संगे वीडियो बनवलू वायरल भइलू जान कि एगो लइका के संगे से कसी बनवलू वायरल भइलू जान। लागल कितना गरमी छोड़बलू तो पानी सोशल मीडिया पे देखबलू जवानी अमित तिवारी अपहर छोटे रहेलूली शिल्पी कैसे गइलू झूली शिल्पी बोलो के तना लेहले रहलू छोरा से धन तमाजा दिहले रहलू मुराया अपन खोली के बदन देखो नीचे वीडियो हमके आइल बड़ी शरम कि एगो लइका के संगे कि एगो लइका के संगे वीडियो बनवलू वायरल भइलू जान कि एगो लइका के संगे से कसी बनवलू वायरल भइलू जान। डीजे अमित तिवारी अपहर लागेलू बड़ी क्यूटी शिल्पी जुलुम कैलस ब्यूटी शिल्पी गजरा गजरा नहीं लागल होठल लिए बाटे तबो देखिए के लोगा के बुरा हलिए बाटे सौरभ नीतीश कहे आई मोतिया जान कि एगो लइका के संगे कि एगो लइका के संगे वीडियो बनवलू वायरल भइलू जान कि एगो लइका के संगे से कसी बनवलू वायरल भइलू जान। बड़ा बुरा कर्म कैलू ह बदनाम क देहलू भोजपुरी इंडस्ट्री के।